जय जोहार, जय छत्तीसगढ़, सबो संगवारी मन ला राम राम। तो संगवारी हो, आज है संडे और संडे जैसे आप मन ल बताए हों, हमर 8 तारीख के मूवी आ रहिस हे गुइयां, जेकर काफ़ी जोरों शोरों से देखे मिलत हे, लोग मन काफ़ी ज़्यादा फैन हो गए हैं, जैसे कि अमलेश भैया के दूसरा पिक्चर है, क्योंकि यहाँ पे देख सकत हो पोस्टर वगैरह लगे हवय। और अभी हमन प्रभात टाकीज में, और प्रभात टाकीज में इतना ज़्यादा भीड़ है, पीछे देख सकत हो, मोर कैमरामैन ला दिखाना चाहत हूँ पीछे के माहौल। अभी भी दूसरा शो के लिए गेट में लोग मन इस कदर खड़े हवय, मतलब काफ़ी ज़्यादा भीड़, बहुत ही ज़्यादा रिस्पॉन्स आत हवय लोगन मन के देखे के लिए। तो काफ़ी अच्छा लगा ये चीज़ के लिए देख के। और फिर से मैं फोकस कराना चाहता हूँ, अभी हम जैसे कि हम प्रभात टाकीज में और अभी चलत हे दूसरा शो, अभी दूसरा शो चलते हुए अभी क्योंकि अब आधा घंटा होए हे, अभी तीसरा शो हो नहीं है, लेकिन बाहर दर्शक मन इस कदर खड़े हैं टिकट के लिए, बहुत ही ज़्यादा मारामारी, मतलब काफ़ी टाइम बाद इसमें मूवी फिर से आए हवय, तो लोगन मन देखना भी चाहत हे। तो जैसे कि हमारे भारत प्रधान खेल कूद और मनोरंजन के लिए भी जाने जाथे। तो चला संगवारी हो, आप मन ला भी दर्शक मन से भी बात कराहां, अब थोड़ा मैं भी मूवी के एक्सपीरियंस लेथां, का हे कैसे करके, तो फिर मिलथन आप मन ला एक ब्रेक बाद। अरे टाकीज के लिए, हम टाकीज में हम लोग संगवारी हो, यहाँ पर देख सकत हो समोसा के मारामारी हो गए, काकर पैसा जात हे, काकर आत हे, समझ ही नहीं आत हे भाई, पूरा देवत बसे हो, इतना भीड़ लगे। देखा संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी तीसरा खेल चालू होने वाला है। तीसरा खेल के लिए दर्शक मन किस तरीके से लग गए हैं लाइन ऊपर, कितना लंबा लाइन लग चुके हैं और पूरा टिकट काउंटर पूरा भीड़ हो गए हवय। और यही तो चाहते हैं सिनेमा घर वाला, जो पिक्चर इतने ज़्यादा पसंद करे लोगन मन करके। देख सकत हो पूरा पिक्चर तीसरा खेल के लिए अभी भीड़ हवय। तो संगवारी हो, देख सकत हो अभी टिकट के लिए अब कटा चुके हैं अंदर लाइन में, इस कदर लगे, देख सकत हो अभी सब अंदर जाने वाला है अभी। और माहौल देख सकत हो आप मन, बहुत ज़्यादा भीड़ चलत हे और ये सब अभी अंदर जाने के लिए लाइन में लगे हवय। काफ़ी ज़्यादा भीड़ संगवारी हो, क्योंकि अभी तीसरा खेल है, आज संडे के वजह से ज़्यादा भीड़ हवय और पब्लिक मन बहुत ही अच्छा रिस्पॉन्स है पिक्चर ला। जैसे अभी निकल के आने वाला है, वहाँ से भी बातचीत करबो हमन। तो संगवारी हो, पिक्चर अभी खत्म होने वाला है, जनता मन निकलने वाला है, जनता मन से पूछबो कि पिक्चर के का हाल चाल है, कि क्या। ओकर से पहले आप मन ला मैं दिखा देना चाहता हूँ तीसरा खेल के नज़ारा। देख सकत हो टिकट के इतना मारामारी चलत रहिस हे, फिर भी जैसे तैसे करके टिकट जुगाड़ करे हे, करे के बाद भी देख सकत हो अंदर जाए के लिए कितना मशक्कत करे लगत हे जनता मन ला। अपन कैमरामैन ला बोलना चाहत हूँ पूरा दिखाए थे व्यू ला करके। हेलो करो बेटा, हेलो करो। हम लोग रायपुर छत्तीसगढ़ अभी आप लोग मूवी देख लिए कि देखने आए हो? देखने आए हैं। 12 बजे से आए भैया, अभी 6 बजे देख रहे हैं हम लोग शो। टिकट नहीं मिल रहा था? टिकट नहीं मिल रहा था, बहुत ज्यादा भीड़ था बल्कि। लेकिन अभी तो ऑनलाइन का भी सुविधा रखा है टिकट के लिए। हाँ, ऑनलाइन का सुविधा रखा, तो ऑनलाइन में भी पेमेंट होना चाहिए ना भैया, तभी तो कर पाएंगे ऑनलाइन। पेमेंट का ऑप्शन ही नहीं आ रहा है क्या? पेमेंट का ऑप्शन आ रहा है, लेकिन सामने वाले पास बजट, पेटीएम में पैसा नहीं था, इसलिए नहीं देख पाए। भी तो देना पड़ रहा है ना। हाँ, यहाँ भी तो कैश पकड़ के आए थे ना हम लोग, इसीलिए कैश में देखना है बोल के। अब टिकट मिल गया ना आप लोगों को? हाँ, मिल गया। तो संगवारी, अभी पिक्चर देख के सबो निकलत हे, बातचीत करन, कैसे लगे पिक्चर? बहुत बहुत एक नंबर। सेकंड पार्ट के इंतजार है भैया, अभी। सेकंड पार्ट के इंतजार है भाई। हाँ भाई। गुंडा उंडा के बारे में पता चलिस था? हाँ, गुंडा उंडा सब पता चल गया, ओकर भाई अबे। कैसे लगे पिक्चर? बहुत खाटी था भाई। मूवी एक नंबर लगिस भाई। गांजा दारू बंद करवाइस हे। बिल्कुल बिल्कुल संगवारी हो, सब गांजा दारू बंद करवा के फिर हाथ में हवा पूरा। संगवारी हो, आज जैसे संडे के दिन देख सकत हो कितना ज्यादा भीड़ रहिस हवय, थिएटर मन में पूरा जाम लग गिस हवय। तो चला वीडियो यहीं पर खत्म करता। I hope video आप मन ला अच्छा लगे संगवारी हो, वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर दो और चैनल में नवा तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दा। हाँ, और देखे बर झन भुलाहा गुइयां प्रभात टाकीज रायपुर में।